गोटे समय थिला जेते सीपीएम 25 वर्ष धरि राजत्व करते घोर अत्याचार करते एवं ममता बनर्जी सेतबे मु देखिछि मो संगे से एमपी थिले सेतबे समय चटर्जी थिले स्पीकर थिले आगे से माने कोइबा को जोंते ममता बनर्जी को कोइबा को पार्लियामेंट दिया गया मु बहुत समय तक साध्य करछि से केमिति टिके कहि परिबे एवं सेहिति पई वर्तमान तांको विरुद्ध जहाँ सीपीएम थिला वर्तमान तृणमूल कांग्रेस समस्त को पिटावाटा करवा घर पड़देवा भोटर लिस्ट रू काटिदेवा कृत्रिम उपाय जोड़वा सीपीएम जहाँ करथला वर्तमान तृणमूल कांग्रेस अच्छा कहि परिबा जे 15 वर्ष हला जो तृणमूल कांग्रेस अन्याय अत्याचार एवं दुर्नीति कोठी ना कोठी बढ़ी जहार प्रभाव एई व्यापक भाव घटे आपण देखुंतु तांकर जो पार्थ चटर्जी जो मंत्री थे सी जो शिक्षक नियुक्ति क्षेत्र में घर बीड़ा बीड़ा 40 कोटी टकर बाहर यही भाव दुर्नीति प्रथा व्यापक भाव एवं से कौन लोक मैंने जानूना टीवी रे आपंकर देखा यही नगद टंका मिलला किंतु विरुद्ध से किसी एक्शन नौ पश्चिम बंग निर्वाचन पाखे आसुची तेरे पश्चिम बंग निर्वाचन को नहीं वर्तमान समय अनेक जगह चर्चा सृष्टि होची तेरे ए पश्चिम बंग निर्वाचन रे कौन रहिबो फलाफल ए तमाम विषय आलोचना करबा पई आम सहित जोड़ी होइछंती पूर्वतन सांसद एवं वरिष्ठ राजनेता खारवेल स्वाई सर आपन को स्वागत करूची न्यूज रूम वर्तमान समय पश्चिम बंग निर्वाचन को नहीं बहुत हटचमट सृष्टि होची तेरे पश्चिम बंग निर्वाचन को वर्तमान परिप्रेक्षी रे आपण किभଳି देखुछंती पश्चिम बंग मु जो एमपी थी बालेश्वर ताको लगी अतीत अनेक बार पश्चिम बंग निर्वाचन ले प्रचार करने को मुझे निजे जाइए कारण से जो मेदिनीपुर एवं अन्य अंचल थाए से अंचल गुड़िक ओडिया लोक बहुत अच्छे ता छड़ा सेठी को छाड़देले मालदा और अन्य अंचल को मध्य प्रचार करने कारण गोटे समय थिला जो थे कि 3 वर्ष मु पश्चिम बंगर बीजेपी प्रभावित थी से सब अंचल बुली एथर मु जहाँ खबर रखुची एथर ममता बनर्जी निर्वाचन में जीति पारे ना बीजेपी जितियो बोली संकेत मिलूँ ममता बनर्जी तो कहते मुझे डबल सेंचुरी मारिबी जेतेबेले ओडिशा रे जेतेबेले निर्वाचन थिला सेतेबेले बिजु जनता दल तो कौन नथिला कि नथिला पांड्यान भी कहते समस्त कहते जे बसी सोईकी आम जितु आम एमती जितुचु एमती जितबू ममता बनर्जी से कथा कहते सी जितबे नहीं दुईटी कारण प्रथम कथा हूँ जे गोटे धारणा सृष्टि जे से मुसलमान को वोट को लेकिन जीतुं अच्छा मुसलमान माने होचंती आपणकर पश्चिम बंग 27 रु 30% से भावुंट यही भोट को नहीं जीतबे किंतु जेते बेले गोटे पटरे मुसलमान भोट को नहीं जीतबे बोली से भावुंट सेते बेले हिंदू माने बीजेपी को भोट देवाई चाहते कारण प्रत्येक घटनार गोटे प्रतिक्रिया एवं उपप्रतिक्रिया सृष्टि हुए मुसलमान भोट जदि आपको देवे जो माने मुसलमान नहति से आपको देवे नहीं तो माने आपण कहउछन मुसलमान माने पश्चिम बंग रे डोमिनेट हे करछन जो मानकर डोमिनेट में से होचंती 27% रु 30% आ 70% रे लाइन जे कि मुसलमान आगे से तो घर का बोर्डर से बोर्डर का तेणु नेचुराली से भोट देवे ये हूँ गोटे कथा द्वितीय कथा हूँ से जो भाव में दल तरफ गंडोल कले ईडी को अटकेले ईडी ऑफिसर मान को अटकेले एवं सेठिकार पुलिस एवं पुलिस डीजी आरंभ करते सब माने अच्छा से माने के दिन है मालदार वीडियो मान को घेराव कर आम ना कहीं कटला से भर अधिकांश लोक ना कटुचे जे सार स्पेशल
ଇନକ୍ୱାରି ଯୋଉଟା ହଉଛି ଆଜ୍ଞା। ଭୋଟର ଲିଷ୍ଟ ସମ୍ପର୍କରେ SIR ଏଠି ହବାର ଏକମାତ୍ର କାରଣ ହଉଛି ଯେ ତା ଭିତରୁ ଅନେକ ଲୋକ ଅଛନ୍ତି କି ମରିଗଲେଣି କିନ୍ତୁ ତାଙ୍କ ନାଁ ଭୋଟର ଲିଷ୍ଟ ତାଲିକାରେ ଅଛି। ଆଜ୍ଞା ଯୋଉମାନେ ଗୋଟେ ନାହାନ୍ତି ଅନ୍ୟ କୁଆଡେ ଯାଇ କାମ କରୁଛନ୍ତି ଆଜ୍ଞା। କିନ୍ତୁ ତାଙ୍କ ନାଁ ମଧ୍ୟ ଅଛି। କେତେ ଏପରିକି ସେଠି କଣ ହେଇଛି 400-500 ଲୋକଙ୍କର ନା ଜଣଙ୍କର ବାପ ହିସାବରେ ଲେଖା ହେଇଛି। ହୁଁ। ଜଣଙ୍କର ବାପଟା 500 ଜଣ। ତ ଏଥିପାଇଁ କିଏ ଦାୟୀ ପ୍ରକୃତରେ? ଏଥିପାଇଁ ତ ସେ ନିଜେ କରୁଛନ୍ତି, ମମତା ବାନାର୍ଜୀ। ମମତା ବାନାର୍ଜୀ କରୁଛନ୍ତି। ଏହା କରିକି ଭୋଟର ସଂଖ୍ୟାକୁ କୃତ୍ରିମ ଉପାୟରେ ବଢେଇବା ପାଇଁ ଏବଂ ଜଣେ ଲୋକ 10ଟା ଭୋଟ ଦବ 20ଟା ଭୋଟ ଦବ ଦରକାର ପଡିଲେ 500 ଭୋଟ ଦବ ତାହେଲେ ସେ ଜିତିବେ। ଏଇଥିପାଇଁ ଆପଣ ତ ଏଇ ଲକ୍ଷ୍ୟ କରିଥିବେ ୟା ଭିତରେ ଯୋଉ ସବୁ ହେଲାଣି 72 ଲକ୍ଷ ଭୋଟରଙ୍କ ନାଁ କଟିଗଲାଣି। 72 ଲକ୍ଷ। ତ ଆପଣଙ୍କୁ ଲାଗୁଛି ଯେ 15 ବର୍ଷର ଏଇ ଯୋଉ ମମତା ବାନାର୍ଜୀଙ୍କର ଗୋଟେ ଦବଦବା ରହିଛି ବଙ୍ଗରେ, ବଙ୍ଗକୁ ବର୍ତ୍ତମାନ ଇଏ ନିର୍ବାଚନରେ ବିଜେପି ଅକ୍ତିଆର କରିବ? ଏଇଟା କାହିଁକି ରହୁଛି ଆପଣ ଗୋଟେ ସମୟ ଥିଲା ଯେତେବେଳେ ସିପିଏମ 25 ବର୍ଷ ଧରି ରାଷ୍ଟ୍ର କରୁଥିଲା, ଘୋର ଅତ୍ୟାଚାର କରୁଥିଲା ଏବଂ ମମତା ବାନାର୍ଜୀ ସେତେବେଳେ ମୁଁ ଦେଖିଛି ମୋ ସାଙ୍ଗରେ ସେ ଏମପି ଥିଲେ, ସେତେବେଳେ ସୋମନାଥ ଚାଟାର୍ଜୀ ଥିଲେ ସ୍ପିକର ଥିଲେ। ସେମାନେ କହିବାକୁ ଦିଅନ୍ତିନି, ମମତା ବାନାର୍ଜୀକୁ କହିବାକୁ ପାର୍ଲାମେଣ୍ଟରେ ଦିଆଯାଏ। ମୁଁ ବହୁତ ସମୟରେ ତାଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରିଛି ସେ କେମିତି ଟିକେ କହିପାରିବେ ଏବଂ ସେଇଥିପାଇଁ ବର୍ତ୍ତମାନ ତାଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ଯାହା ସିପିଏମ ଥିଲା ବର୍ତ୍ତମାନ ତୃଣମୂଳ କଂଗ୍ରେସ ହେଇ ଆଇଛି। ସମସ୍ତଙ୍କୁ ପିଟାପଟା କରିବା, ଘର ପୋଡିଦବା, ତାଙ୍କୁ ଭୋଟର ଲିଷ୍ଟରୁ କାଟିଦେବା ବା କୃତ୍ରିମ ଉପାୟରେ ଯୋଡିବା, ସିପିଏମ ଯାହା କରୁଥିଲା ବର୍ତ୍ତମାନ ତୃଣମୂଳ କଂଗ୍ରେସ ସେଇଆ କରୁଛି। ଆଚ୍ଛା, ଆମେ କହିପାରିବା ଯେ 15 ବର୍ଷ ହେଲା ଯୋଉ ତୃଣମୂଳ କଂଗ୍ରେସ ଅନ୍ୟାୟ ଅତ୍ୟାଚାର ଏବଂ ଦୁର୍ନୀତି କୋଉଠି ନା କୋଉଠି ବଢିଛି, ଯାହାର ପ୍ରଭାବ ଏଇ ବ୍ୟାପକ ଭାବରେ ବଢିଛି। ଆପଣ ଦେଖୁଛନ୍ତି ତାଙ୍କର ଯୋଉ ପାର୍ଥ ଚାଟାର୍ଜୀ ଯୋଉ ମନ୍ତ୍ରୀ ଥିଲେ ସିଏ ଯୋଉ ଶିକ୍ଷକ ନିଯୁକ୍ତି କ୍ଷେତ୍ରରେ ତାଙ୍କ ଘରୁ ବିଡା 40 କୋଟି ଟଙ୍କାର ବାହାରିଲା। ଏଇଭଳି ଭାବରେ ଦୁର୍ନୀତି ଭ୍ରଷ୍ଟାଚାର ବ୍ୟାପକ ଭାବରେ ହଉଛି ଏବଂ ସେଥିପାଇଁ ସେମାନେ କଣ ଲୋକମାନେ ଜାଣୁନାହାନ୍ତି, ଟିଭିରେ ଆପଣଙ୍କର ଦେଖଉଛି ଯେ ଏଇଭଳି ନଗଦ ଟଙ୍କା ମିଳୁଛି ମିଳିଲା ତାଙ୍କରୁ, କିନ୍ତୁ ତାଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ସେ କିଛି ଆକ୍ସନ ନଉଛନ୍ତି ନା, ତାମାନେ ସେ ବି ଏଥିରେ ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ ଅଛନ୍ତି। ଏଥିପାଇଁ ଏଇ ଦୃଷ୍ଟିରୁ ବର୍ତ୍ତମାନ ବଡ ବଦନାମ ହେଇଛି। ଏଥର ସେ ଜିତିବ ବୋଲି ବିଶ୍ୱାସ କରୁନି, କାରଣ ସେଇପଟରେ ଭୋଗରାଇ ସେପଟରେ ମେଦିନପୁର ବା ଅନ୍ୟ ଆଜି ବି ଟର୍କର କରି ପଚାରୁଛନ୍ତି ଯେ କିଏ ଜିତିବ, ସେ କହୁଥିଲେ ବିଜେପି ଜିତିବ। ଆପଣ ଗ୍ରାଉଣ୍ଡ ସର୍ଭେ କରୁଛନ୍ତି? କାରଣ ମୁଁ ଯୋଉ ଖବର କାଗଜ ବାହାର କରୁଛି ବିଶେଷ ଖବର ବୋଲି ସେଥିରେ ତ ମତେ ଲେଖିବାକୁ ପଡିବ। ଆଉ ମୁଁ ଯଦି ଗାଲୁ ଗପ ମାରେ ତାହେଲେ ମୋ ଖବର କାଗଜର ମର୍ଯ୍ୟାଦା ବୋଲି କିଛି ରହିବନି।